मधुर मनोहर कर धनु धर के आरती करिए सिया रघुवर के। मधुर मनोहर कर धनु धर के आरती करिए सिया रघुवर के। मणिमय सिंहासन पर सोहे, चारिउ भाई रूप मन मोहे। मणिमय सिंहासन पर सोहे, चारिउ भाई रूप मन मोहे। जानकी जीवन प्राणेश्वर के आरती करिए सिया रघुवर के। मधुर मनोहर कर धनु धर के आरती करिए सिया रघुवर के। शिव ब्रह्मादिक ध्यान धरत है, शिव ब्रह्मादिक ध्यान धरत है। नेति गान जगि वेद करत है, नेति गान जगि वेद करत है। हनुमत सेवित चरण है जिनके, आरती करिए सिया रघुवर के। मधुर मनोहर कर धनु धर के, आरती करिए सिया रघुवर के। मांगत तुलसीदास कर जोरे, मांगत तुलसीदास कर जोरे। पुरवहु नाथ मनोरथ मोरे, पुरवहु नाथ मनोरथ मोरे। लेत सदा सुधि दीन जनन की, आरती करिए सिया रघुवर की। लेत सदा सुधि दीन जनन की, आरती करिए सिया रघुवर की। मधुर मनोहर कर धनु धर के, आरती करिए सिया रघुवर की। मधुर मनोहर कर धनु धर के, आरती करिए सिया रघुवर की। आरती करिए सिया रघुवर की, आरती करिए सिया रघुवर की, आरती करिए सिया रघुवर की, आरती करिए सिया रघुवर की। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के सुनइया भइया मन ला श्री सोर संदेश मानस परिवार के डहर ले सादर जय जोहार हे। आप सबो हमर जोहार ला स्वीकार करव। भूत भावन चंद्रमौली भोलेनाथ कैलाशपुर मा आसन जमा के बइठे हे। माता पार्वती ला बड़ सुंदर पतित पावनी राम कथा सुनावत हे। माता पार्वती हे तउन बड़ श्रद्धापूर्वक श्रोता बन के सुनत हे। अउ वास्तव में जो श्रद्धा लगा करके कथा ला सुनय, वही तो सच्चा श्रोता हे। सज्जनों, आठ प्रकार के श्रोता होथे। सबले पहिली होथे श्रोता, जो प्रेम से राम कथा ला सुनथे, वो श्रोता हे। अउ दूसरइया होथे सोता, जेन ह कथा मंच में आ करके सो जाथे, ओला सोता कहे जाथे। अउ तीसरइया होथे सरोता, जेन ह सुनय नहीं, बल्कि कथाकार के कथा ला सरोता बरोबर काटत रहिथे, ओला सरोता कहे जाथे। चौथा होथे भकहा, गांजा भांग ला पिए, भकवाए बइठे रहिथे। पांचवा होथे जकहा, एती ओती ल जकर बकर देखत रहिथे, तेन ला जकहा कहे जाथे। अउ छठवा होथे थकहा, दिन भर कमाए थके मांदे आथे बिचारा ह, अउ आके चुपचाप ढुलंग जथे, ओला थकहा कहे जाथे। अउ सातवां होथे तकहा, एती ओती रेंगत रहिथे, ताकत रहिथे, झांकत रहिथे, ओला तकहा कहे जाथे। आठवां होथे झकहा, जेन कथा के मंच में तो नइ आय, लेकिन घर के मुहाटी ले झांकत रहिथे, कोन आवत हे, कोन जावत हे कहिके, ओला झकहा कहे जाथे। ते आठ प्रकार के श्रोता में प्रथम श्रोता जो श्रद्धापूर्वक कथा ला सुने, ओकरे जीवन में परिवर्तन आथे भइया, ओकरे दुख द्वंद ह समाप्त होथे, मिट जाथे जीवन के व्यथा। अइसन हे सियाराम कथा। तो आवव, आप मन ला सच्चा श्रोता जान करके हम अरण्य कांड के पावन प्रसंग म चर्चा करबो। सज्जनों, बात ल मान के दाई ददा के अवध ले सिया राम निकल गे। रोवे गावे सब नर नारी, पछतावे भइया दोनों हाथ ल मल के। राजमहल के हीरा हरे, बनवासिन मन के पीरा हरे। सूरज चांद रही जब ले, तब ले तोर नाम के चारी करे। सूरज चांद रही जब ले, तब ले तोर नाम के दिया बरे। एक राजा के तीन झन रानी हो। एक राजा के तीन झन रानी, दुख म बूड़े हे जिनगानी। सुनो सिया राम के कहानी रे, निक लागे तुलसी के बानी जी। एक राजा के तीन झन रानी हो। एक राजा के तीन झन रानी, दुख म बूड़े हे जिनगानी। सुनो सिया राम के कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सुनो सिया राम के कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। राम अवध म जनम धरे, राम हरे सिया राम हरे। राम अवध म जनम धरे, राम हरे सिया राम हरे। बालक जइसे लीला करे, राम हरे सिया राम हरे। बालक जइसे लीला करे, राम हरे सिया राम हरे। देवता मन जयकार करे, राम हरे सिया राम हरे। देवता मन जयकार करे, राम हरे सिया राम हरे। मन मा सब आनंद भरे, राम हरे सिया राम हरे। मन मा सब आनंद भरे, राम हरे सिया राम हरे। राजा के खुशी ला का कहिबे गा। राजा के खुशी ला का कहिबे जी, आनंद हे तीनों महारानी। सुनो सिया राम के कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सुनो सिया राम के कहानी गा, निक लागे तुलसी के बानी गा। माता कैकेयी जुबान लिए, राम हरे सिया राम हरे। माता कैकेयी जुबान लिए, राम हरे सिया राम हरे। 14 बरस बनवास दिए, राम हरे सिया राम हरे। 14 बरस बनवास दिए, राम हरे सिया राम हरे। तीनों गा तापस भेष धरे, राम हरे सिया राम हरे। तीनों गा तापस भेष धरे, राम हरे सिया राम हरे। बन बन मा भटक किंदरे, राम हरे सिया राम हरे। बन बन मा भटक किंदरे, राम हरे सिया राम हरे। दुख मा जी सब रोवय गावय हो। दुख मा जी सब रोवय गावय, सुन्ना होगे हे राजधानी। सुनो सिया राम के कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सुनो सिया राम के कहानी गा, निक लागे तुलसी के बानी गा। रावण साधु के रूप धरे, राम हरे सिया राम हरे। रावण साधु के रूप धरे, राम हरे सिया राम हरे। सुन्ना मा सिया के चोरी करे, राम हरे सिया राम हरे। सुन्ना मा सिया के चोरी करे, राम हरे सिया राम करे। रो रो के माता बिलाप करे, राम हरे सिया राम हरे। रो रो के माता बिलाप करे, राम हरे सिया राम हरे। दुखिया के दुख कोन हरे, राम हरे सिया राम हरे। दुखिया के दुख कोन हरे, राम हरे सिया राम हरे। डारा पाना रुख राई ल पूछे हो। डारा पाना रुख राई ल पूछे, बन बन घूमे दोनों परानी। सुनो सिया राम की कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। एक राजा के तीन झन रानी हो। एक राजा के तीन झन रानी, दुख म बूड़े हे जिनगानी। सुनो सिया राम की कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सुनो सिया राम की कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सुनो सिया राम के कहानी जी, निक लागे तुलसी के बानी जी। सियावर रामचंद्र की जय। उमा राम गुण गूढ़, पंडित मुनि पावहि बिरती। पावहि मोह बिमूढ़, जे हरि बिमुख न धर्म रति। चंद्रमौली भोलेनाथ कहे लागिस कि हे पार्वती, राम कथा बड़ा रहस्य से भरे हुए हे वो। राम कथा बड़ा गूढ़ हे, जइसे गुड़ हे तउन गजब मीठ लागथे। गुड़ ला कतको बेरा खा ले, मीठे लागथे। बिहना खाबे त मीठे लागही, 12 बजे खाबे त मीठे लागही, अउ रतिहा खाबे त मीठे लागही। गुड़ ला डेरी हाथ म खाबे त मीठे लागथे, माई हाथ म खाबे त मीठे लागथे। जानबूझ के खाबे गुड़ ला तो मीठे लागथे, अउ धोखा म खा डारबे ना तो चल गा धोखा म खा डरेंव, करू लागिस, अइसन कहे के बात नइ हे। धोखा म खा डारबे तभो ले गुड़ ह मीठेच लागथे। बस वइसने ये राम कथा में स्वाभाविक मिठास भरे हावय। ज्ञानी मन, संत मन, पंडित मन ये राम कथा के रस ला पा करके गूंगा हो जाथे। जइसे कोंदा आदमी ला गुड़ खवा दिया जाए, अउ ओला पूछे जाए कि भइया, ये गुड़ के स्वाद कइसना हे, त भला कोंदा आदमी गुड़ के स्वाद ला का बताही? वो तो भीतरे भीतर ओकर मिठास ला अनुभव करथे ना। वइसने संत मन, पंडित मन भीतरे भीतर जीवन में रस के, आनंद के, मधुरता के अनुभव करथे। तभे तो कौआ के मुंह से भी ये राम कथा बड़ा सुहावन लागथे। मधुर वचन बोलेउ तब कागा। भगवान शिव जी पार्वती ले कहे लागिस कि पार्वती, वो कौआ के वचन मोला बड़ा मधुर लागिस। पार्वती किथे, महाराज, बड़ा अलकरहा गोठियाथव। अरे, कौआ के गोठ ह कोनो मधुर लागही? काकरो छानी परवा म कौआ बइठ जाथे तो ढेला पथरा मारथे, ओला अशुभ समझथे, ओकर कांव कांव ल कोनो नइ भाय। पर तुमन कहिथव कि कौआ के बोली गजब मीठ लागिस, ये बात मोर समझ म नइ आत हे। भोलेनाथ कथे, अरे पगली, भले वो कौआ के जबान म, बोली म मिठास नइ रिहिस हे, लेकिन कौआ के मुंह से जो राम कथा निकलत रिहिस हे, ओमा गजब मिठास रिहिस हे। राम नाम के प्रभाव से कौआ के वाणी घलो मधुर लागे लागिस। तो सज्जनों, वास्तव में रामायण एक पेड़ हे, छांव म बइठ सुरता ले जी, दुख भगा ले, भूख मिटा ले, राम नाम फल खा ले जी। रेंगत रेंगत थक गे हावस, बइठ के तैं ह थिरा ले जी। घाम के गर्मी लगे हे तोला, तन मन ला जुड़ा ले जी। तुलसीदास के लगाए रुखुआ रुमझुम ले फरे हे, अउ कतको मन ह खा के एला भवसागर ले तरे हे। अम्मट नइये अड़बड़ मीठ हे, स्वाद लगा के खा ले जी। अउ जनम जनम के काम आही, मोटरा म गठिया ले जी, मोटरा म गठिया ले जी। बोल राजा रामचंद्र की जय। तैं भजन कर ले संगी, भजन कर लेना, तैं भजन कर ले संगी, भजन कर लेना। तोला बांध के ले जाही नचावत खोरे खोर मोर भैया, भजन कर लेना। तोला बांध के ले जाही नचावत खोरे खोर मोर भैया, भजन कर लेना। तोर काया अंधियारी हे, कर ले तैं अंजोर मोर भैया, भजन कर लेना। तोर काया अंधियारी हे, कर ले तैं अंजोर मोर भैया, भजन कर लेना। चिंता के आगी म तोर तन ह जर जाही, तैं ह जरबे अउ दूसरो ला जराही, तैं ह जरबे अउ दूसरो ला जराही। चिंता के आगी म तोर तन ह जर जाही, तैं ह जरबे अउ दूसरो ला जराही, तैं ह जरबे अउ दूसरो ला जराही। तैं नमन कर ले संगी, नमन कर ले जी, तैं नमन कर ले भैया, नमन कर ले जी। तोर हीरा ला ताकत हवय करिया चोर, मोर भैया जतन कर ले जी। तोर हीरा ला ताकत हवय करिया चोर, मोर भैया भजन कर ले जी। काया कुरिया अंधियारी हे, कर ले तैं अंजोर मोर भैया भजन कर ले जी। तोला बांध के ले जाही नचावत खोरे खोर मोर भैया भजन कर ले जी। बरत आगी ला कोनो नइये रे बुझैया, दुनिया हे भैया दुरिहा ले गा देखैया, दुनिया हे भैया दुरिहा ले गा देखैया। बरत आगी ला कोनो नइये गा बुझैया, दुनिया हे भैया दुरिहा ले गा देखैया, दुनिया हे भैया दुरिहा ले गा देखैया। तैं जपन कर ले मनवा, जपन कर ले जी, तैं जपन कर ले मनवा, जपन कर ले जी। धुआं बन के उड़ियावत रहिबे चारों ओर, मोर भैया भजन कर ले जी। धुआं बन के उड़ियावत रहिबे चारों ओर, मोर भैया भजन कर ले जी। तैं भजन कर ले मनवा, भजन कर ले जी, तैं भजन कर ले संगी, भजन कर ले जी। तोला बांध के ले जाही नचावत खोरे खोर मोर भैया भजन कर ले जी। तोर हीरा ला ताकत हवय करिया चोर, मोर भैया भजन कर ले जी। मोर संगी भजन कर ले जी, मोर भैया भजन कर ले जी, मोर संगी भजन कर ले जी, मोर भैया भजन कर ले जी, मोर संगी भजन कर ले जी। लखन सिया रामचंद्र की जय। एक बार चुनी कुसुम सुहाए, एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए, निज कर भूषण राम। तहि पहिराए प्रभु सादर, सी तहि पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर मादर, बैठे फटिक शिला पर मादर। राम कथा रसिक सज्जनों, एक समय बनवास के बखत भगवान रामचंद्र जी हे तौन माँ भगवती सीता जी ला सुंदर स्फटिक पथरा म बइठारे रहय अउ बढ़िया बढ़िया फूल ला टोर के जनक नंदिनी जी बर गहना बनात रहय। गला बर हार, कमर बर करधनिया, भुजा बर बाजूबंद, खोपा बर गजरा अउ पाँव बर पैजनिया। ए सुंदर गहना बना करके भगवान राम हे तौन माता सिया के श्रृंगार करत रहय। सज्जनों, वास्तव में ये दुनिया में जतका भी मानव हे, सब फूल तो आय, लेकिन कोनो सुगंधित फूल बरोबर हे, त कोनो दुर्गंध से भरे हुए फूल बरोबर। जेकर चरित्र हे तौन उज्ज्वल हे, निर्मल हे, उही मानव हे तौन संसार के गुलाब फूल जैसे सुगंध फैलाथे और संसार में यश पाथे, कीर्ति पाथे। पर जेकर चरित्र हे तौन नीच हे, निश्चित हे वो फूल हे तौन दुर्गंध युक्त हे। तो भैया, सुगंधित फूल बन करके संसार में जिंदगी जियो। खुशबू फैले सबो डहर, ऐसे बगिया के फूल बनो। अरे कुछ बनो या मत बनो, लेकिन राम चरण के धूल बनो। एक ना एक दिन तो ये फूल टूट जाही ना। तो जब तक ये फूल खिले हे, तब तक येला परमात्मा के चरण में समर्पित कर दे। यह तन सुमन की माला है, एक दिन टूट जाएगा। हद से ज्यादा मत सजाओ, यहीं पर छूट जाएगा। उस माली का खेल बड़ा निराला है, जिसने इस दुनिया रूपी बगिए को पाला है, एक से एक रंग डाला है। पर दुर्भाग्य है, ये हमेशा नहीं रहने वाला है। यहीं पर मिला है, यहीं छूट जाएगा। यह तन सुमन की माला है, एक दिन टूट जाएगा, एक दिन टूट जाएगा। वास्तव में आज भगवान राम हे तौन माता के श्रृंगार करत रहय, सरी अंग म फूल के आभूषण बना करके पहिनावत रहय। कोनो कोनो मन आपत्ति घलो करथे कि भाई, राम जी हे तौन मर्यादा पुरुषोत्तम हे, गला में हार पहिरइस, कमर में करधन पहिरइस, खोपा में गजरा पहिरइस, लेकिन माता सीता के चरण में हाथ काबर लगइस? काबर वो एक पुरुष हे, पति हे, अउ पति होकर के पत्नी के चरण ला छुइस, ये बात हे तौन मर्यादा से बाहर हे कहिथे। पर सज्जनों, ये तो साधारण दृष्टि वाले मन के सोच हे, पर संत मन के सोच तो बड़ा ऊंचा होथे। भाई, पति पत्नी संसार के सबसे बड़े संबंध हे, एक दूसर के पूरक हे, विपत्ति परे म एक दूसर के भरपूर सेवा सत्कार करना चाही। सज्जनों, नारी ला केवल एक ही भाव में नहीं देखना चाही। नारी के तो अनेक रूप हे। कभू तो वो माँ बन जथे, ममता दुलार करथे, कभू पत्नी बन के प्यार करथे, तो कभी गुरु बन के शिक्षा देथे, तो कभी मित्र बन के सुंदर सलाह देथे। ऐसे नारी के अनेकों रूप हे। अउ भारत में ऐसे महान महान संत हे, जेमन नारी ल केवल पत्नी के रूप में नहीं, बल्कि कभी बहन के रूप में, कभी माँ के रूप में, तो कभी गुरु के रूप में देखिन हवय। संत तुलसीदास जी महाराज अपन पत्नी रत्नावली ल तो गुरु के रूप में देख डारिस, जेकर से ओकर जीवन में परिवर्तन आ गे। हमर देश के महान पुरुष जेला महात्मा गांधी कहे जाथे, राष्ट्रपिता, जेन अपन पत्नी ला माँ कह करके पुकारे। सज्जनों, स्वामी रामकृष्ण परमहंस देव भी अपन पत्नी ला माँ कह करके पुकारे। ये महापुरुष मन के कतका ऊंचा भाव हे। वैसने आज भगवान राम हे तौन माता सीता ला मातृ रूप में देख करके पूरा ओकर श्रृंगार करत हे और कहत हे कि हे सीता, आज मैं श्रृंगार करत हूँ, ये तो बिल्कुल नकली श्रृंगार हे। मोर माता कैकेयी के कारण तोला असली श्रृंगार ला उतारना पड़ गे। अउ सच बात हे, माता कैकेयी के आदेश रिहिस ना, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। तपस्वी के वेश बना करके राम 14 वर्ष बर वन जाय, बनवास जाय, ये माता के आदेश रिहिस हे। अब भगवान राम जब तपस्वी के रूप में हे, तो माता सीता भला श्रृंगार कइसे करय? वो भी अपन श्रृंगार ला उतार करके साधारण वेश धारण करिस अउ भगवान के साथ में आ गे। तेकर सेती भगवान राम कहत हे कि सिया, हीरा मोती के श्रृंगार ला उतार देस मोर माँ के कारण। चल, आज मैं तोर श्रृंगार कर देथंव, वो भी एक नकली श्रृंगार हे। पर माता सीता कथे, नहीं महाराज, यही तो असली श्रृंगार हे। हीरा मोती के श्रृंगार में सुगंध कहाँ होथे, पर आप फूल के श्रृंगार मोला करत हव। ये श्रृंगार म बड़ा सुगंध हे, बड़ा आनंद हे। अउ महाराज, नारी के सबसे बड़े श्रृंगार तो पति के चरण के प्यार हरे। लज्जा, शील, संकोच, मर्यादा, यही तो नारी के सबसे बड़े श्रृंगार आय। अइसने माता सीता हे तौन कहे लागिस, भगवान राम हे तौन माता सिया के श्रृंगार करके गोदी में सिर रख के विश्राम करत रहय। सज्जनों, देखा तो कतेक बढ़िया दृश्य हे। फूल टोरे बढ़िया बनावे भैया हर, फूल टोरे बढ़िया बनावे भैया हर। राम जी करन लागे माई के सिंगार, राम जी करन लागे माई के सिंगार। फूल टोरे बढ़िया बनावे भैया हर, फूल टोरे बढ़िया बनावे भैया हर। राम जी करन लागे माई के सिंगार, राम जी करन लागे माई के सिंगार। फूले फूले फूल वाला राम जी बनावे माला, फूले फूले फूल वाला राम जी बनावे माला। जनक दुलारी ला पहिरावे भैया दीन दयाला, जनक दुलारी ला पहिरावे भैया दीन दयाला। देवता मन नाचे गावे, देवी मन फूल बरसावे। देवता मन नाचे गावे, देवी मन फूल बरसावे। बोले जय जयकार, राम जी करन लागे माई के सिंगार, राम जी करन लागे माई के सिंगार। नाने नान सुमोना के बढ़िया बाजूबंद बना के, नाने नान सुमोना के बढ़िया बाजूबंद बना के, मगन हवे राम जी हा माता जी ला पहिरा के, मगन हवे राम जी हा माता जी ला पहिरा के। शिव भोला महिमा गावे, पार्वती माथ नवावे। शिव भोला महिमा गावे, पार्वती माथ नवावे। महिमा हे अपार, राम जी करन लागे माई के सिंगार, राम जी करन लागे माई के सिंगार। फूल टोरे बगिया बनावे भैया हर, फूल फूल टोरे बढ़िया बनावे भैया हार। राम जी करन लागे माई के श्रृंगार, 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 राम जी करन लागे माई के श्रृंगार। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सुरपति सुत धरि बायस भेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। भैया हो, भगवान राम हे तउन सिया जी के गोदी म सिर रख के सुंदर विश्राम करत रहय, जेला देख के इंद्र के बेटा जयंत ल बड़ जलन होगे। ईर्ष्या के मारे भगवान के बल के थाह लगाए बर कुविचार करे लागिस। सोचे लागिस कि ये कइसन भगवान हे, जेन नारी के सुंदरता म अतेक मोहाय हवय, नारी के श्रृंगार करत हे, अउ ओकर गोदी म सिर रख के विश्राम करत हे। मन में ओकर भरम होगे, अउ इही अपन भरम ल भगाए बर वो भगवान के परीक्षा ले बर सोचे लागिस। इला त कहे घला गे हे ना, ऊंच निवास नीच करतूती, देख न सकहीं पराई विभूति। ऊंचा स्थान में निवास करने वाला देवता के बेटा ये जयंत हा, फिर भी देखव ओकर अंदर के दुर्भाव ला। जेकर इच्छा के बिना एक पत्ता भी नहीं हिले, ओकर परीक्षा ले बर सोचत हावे ओह। बड़े घर के बिगड़े हुए औलाद हे ना, चांटी कोनो समुद्र के थाह लगाहूं कहिके सोचही त का थाह लगा डरही? कहाँ अथाह सागर अउ कहाँ नानकुन चांटी। वइसने भगवान के बल बड़ा अपार हे भैया। पर ये जयंत हे तउन अपन बुद्धि के द्वारा जानना चाहत हे। अरे भगवान के प्रभाव अउ स्वभाव ल जानना हे तो बुद्धि के नहीं बल्कि विश्वास के जरूरत हे, श्रद्धा के जरूरत हे। परीक्षा के नहीं बल्कि प्रेम के जरूरत हे। अउ देखव, भगवान के बल ल जानेच बर होइत त भगवान के ऊपर प्रहार करतिस, लेकिन वो तो माता सीता के ऊपर प्रहार करिस। सीता चरण चोंच हति भागा, कौवा के रूप बनाइस अउ कौवा के रूप बना करके सीता के चरण में चोंच मार के प्रहार करके भागे लागिस। अरे भाई, भगवान के बल ल जानना चाहत रहिस हे तो ओला भागे के जरूरत नहीं रहिस हे। भागिस काबर ओहा? सच बात हे, कहावत हे बिल्कुल सिरतो हरे। जइसन बाप हे इंद्र ह, वइसने बेटा घला हे जयंत ह। जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे फइरका, जइसे जइसे माता पिता तइसे तइसे लइरका, जइसे खाए अन्न तइसे होए मन, जइसे पिए पानी तइसे बोले बानी। सजनों, इंद्र घलो पराए नारी के ऊपर, अहिल्या के ऊपर नजर गड़ियाइस, तेकर कारण ओला दुष्परिणाम भुगतना पड़िस, सजा भोगे ल पड़िस। अउ आज जयंत ह घलो पर नारी के ऊपर प्रहार करत हे, एकर सजा तो उहू ल झेलना ही पड़ही ना। मिल के रही करम के फल, आज नहीं तो निश्चित कल। तेकरे सेती कहे गे हे कि भैया, सोच समझ के तय करम कर जी। बारी लगाबे त भांटा पाबे, अमली लगाबे त लाटा खाबे, अउ बमरी लगाबे त कांटा पाबे, गहूं लगाबे त आटा पाबे, पूड़ी रोटी चपाटा खाबे, मेहनत करबे त बांटा पाबे, फोकट म नइ मिले। हाथ लमाबे त प्रसाद पाबे, माथ नवाबे त आशीर्वाद पाबे, अउ अंटियाबे त फेर लात खाबे। अब ये दुनिया म तोला काय खाए बर हे, वइसने ढंग के तैं अपन करम ल संवार के कर ले। चार दिन के जिनगानी हे, तन फोटका कस पानी हे, फट ले एक दिन फूट जाही, रटहा डारा कस टूट जाही, रटहा डारा कस टूट जाही। तोला हो का गे रे परबुधिया मन, तोला लहुका गे रे परबुधिया मन। सिया राम के चरण मा, सिया राम के चरण मा नइ लगाए लगन, ओ लहुका गे रे परबुधिया मन, ओ लहुका गे रे परबुधिया मन। मानुष देह बार बार नइ मिलय गा, मानुष देह बार बार नइ मिलय गा, टूटे हुए फूल ह दोबारा नइ खिलय गा, टूटे हुए फूल ह दोबारा नइ खिलय गा। कचरा बोदरा ला सकेले, कचरा बोदरा ला सकेले छोड़े लाल रतन, तो लहुका गे रे परबुधिया मन, तो लहुका गे रे परबुधिया मन। सिया राम के चरण मा, सिया राम के चरण मा नइ लगाए लगन, तो लहुका गे रे परबुधिया मन, तो लहुका गे रे परबुधिया मन। तन के चिरैया ला जादू करे हे, तन के चिरैया ला जादू करे हे, काल रूपी बिलैया के आँखी गड़े हे, काल रूपी बिलैया के आँखी गड़े हे। ए माया हे संगी, ए माया हे संगी, चार दुनिया बंधन, तो लहुका गे रे परबुधिया मन, तो लहुका गे रे परबुधिया मन। सिया राम के चरण मा, सिया राम के चरण मा नइ लगाए लगन, तो लहुका गे रे परबुधिया मन, तो लहुका गे रे परबुधिया मन। मनवा तैं माया मा माते हस गैरी, मनवा तैं माया मा माते हस गैरी, सब तोला त्याग दिही बन जाबे बैरी, सब तोला त्याग दिही बन जाबे बैरी। धन दौलत ला पाके, धन दौलत ला पाके जादा मत हो मगन, तो लहुका गे रे परबुधिया मन, तो लहुका गे रे परबुधिया मन। सिया राम के चरण मा, सिया राम के चरण मा नइ लगाए लगन, तो लहुका गे रे परबुधिया मन, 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 तो लहुका गे रे परबुधिया मन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। चला रुधिर रघुनायक जाना, सीक धनुष सायक संधाना। सीता के चरण ले लहू बोहावत देखिस भैया, तो भगवान से रहि नइ गे। सीक के धनुष बाण बना के जयंत के पीछे लगा दिस। काबर? जेन प्रभु हे तउन सीता के आँखी म आंसू नइ देख सकिस, ओह भला ओकर चरण में लहू बोहावत कइसे देखही? देखव, जनकपुर में महाराज जनक जी हे तउन धनुष यज्ञ रचे रिहिसे। देश देशांतर ले बड़े-बड़े राजा महाराजा अधिराजा मन सब ओ धनुष ल तोड़े बर आए रिहिन, लेकिन धनुष ल तोड़ना तो दूर के बात, कोनो तिल भर टारे घला नइ सकिस। महाराज जयंत हे तउन व्याकुल हो गे और कहे लगिस कि अब मैं जान डरेंव धरती म कोनो वीर नइ हे, ये धनुष के तोड़इया जनम नइ ले, सब अपन-अपन घर जाव भैया, मोर बेटी सीता ल पाए के काकरो सौभाग्य नइ हे। अब मैं अपन प्रतिज्ञा ल नइ तोड़ सकंव अउ तुमन धनुष ल नइ तोड़ सकेव। मैं जान डरेंव मोर बेटी सीता हे तउन कुंवारी रही। जनक के अतका बात ल सुन करके महाराज विश्वामित्र हे तउन भगवान राम ल आदेश दिस कि जा बेटा, ये धनुष ल तोड़ और महाराज जनक के शंका ल दूर कर दे, संदेह ल मिटा दे। भगवान राम धनुष ल तोड़े बर जाए लागिस, तो भगवान राम के स्वरूप ल देख करके जनकपुर के नर नारी मन सोचे लागिन, ये बालक तो बिल्कुल छोटे हे, सुकुमार हे, कोमल कोमल एकर देहें पाँव हे, अउ ये धनुष बड़ा कठोर हे, का एला टोर पाही? सबके मन में इही भाव हे। माता सीता हे तउन घला भगवान राम ल देखत हवय। माता सीता के आँखी में आंसू आ गे रहय। वो आंसू हे तउन निकले ल लगे, पर माता हे तउन ओला रोक करके रखिस। लोचन जल रह लोचन कोना, मनहु परम कृपन कर सोना। भगवान राम देख डारिस कि सिया जी के आँखी में आंसू भर गे हवय। अब ये आंसू अगर गिर जही, त फेर बिगड़ जही बात ह। तेकर ले एकर आंसू ल मैं गिरन नइ दंव कहिके, लेत चढ़ावत खैचत काढ़े, काहू न लखा देख सब ठाढ़े। भगवान तत्काल धनुष ल तोड़ दिस अउ तोड़ करके महाराज जनक जी के शंका ल दूर कर दिस। माता सीता ल अति आनंद के अनुभव होइस। सज्जनों, कोई भगवान के ऊपर अपराध करे तो भगवान सहि जाथे, कोई परमात्मा के अपमान करे तो सहि जाथे। जइसे भृगु जी के लात ल सहि गे, शिशुपाल के 100 गारी के बात ल सहि गे, लेकिन कोई भक्त और भक्ति के ऊपर प्रहार करे तो भगवान ओला नइ सहन करय। जिन अपराध भगत पर करही, राम रोष पावक मह जरही। भक्त के ऊपर जब तकलीफ आथे, पीड़ा आथे, तो निश्चित हे भगवान हे तउन रूठ जाथे। वइसने ढंग के आज जयंत बर भगवान बाण छोड़ दिस। अब वो बाण हे तउन जयंत के पीछे पड़े हवे भैया। सज्जनों देखव, मंगर हे तउन हाथी के पाँव ल धर लिस, भगवान राम हे तउन चक्र ल छोड़ दिस, मंगर कटा गे, हाथी के प्राण हे तउन बाँच गे। प्रहलाद ल अड़बड़ सताए गिस, तो भगवान राम वो सताने वाले मन ल मार डरिस, लेकिन अपन भक्त के रक्षा करिस। भरे दरबार में द्रौपदी के ऊपर अत्याचारी होवत रहय। द्रौपदी के रक्षा करे बर भगवान हे तउन वस्त्र रूप में अवतार ले लिस। सज्जनों, भगवान के बाण से कोई नहीं बाँचे। कोनो जाही रेंगत, कोनो जाही घोड़ा हाथी, कोनो जाही संझा, कोनो जाही पहाती। माटी के ओढ़ना बिछौना हे माटी, काबर दुनिया म अभिमान करे साथी, काबर दुनिया म अभिमान करे साथी। अब तो जयंत हे तउन रोते बिलखते भागे लागिस भैया, भयभीत हो करके। लेकिन अब के रोए बिलखे ले का होही? का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले। लेवना नइ निकले भैया पानी ल बिलोए ले, लेवना नइ निकले भैया पानी ल बिलोए ले। आमा ल कइसे पाबे बमरी जगोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले। गंगा ला छोड़ के पानी पिए डबरी के, गंगा ला छोड़ के पानी पिए डबरी के, तन मन ला सान डारे संग मा माया लबरी के, तन मन ला सान डारे संग मा माया लबरी के। मैल का धोवाही भैया मैला ला धोए ले, मैल का धोवाही भैया मैला मा धोए ले, प्यास का बुझाही जी आकाश ला निचोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले। जठना जठावत सरी रात ह पहागे, जठना जठावत सरी रात ह पहागे, सुंदर तोर काया ह रे माया मा करिया गे, सुंदर तोर काया ह रे माया मा करिया गे। नींद कहाँ परही भैया कांटा मा सोए ले, नींद कहाँ परही भैया कांटा मा सोए ले, पेड़ का हरियाही पानी डारा मा रितोए ले, का होही रे तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही हो तोर रात दिन रोए ले। अभी घलो मौका हवय मन ला लगा ले, अभी घलो मौका हवय मन ला लगा ले, हृदय मा सोए हवय राम ला जगा ले, हृदय मा सोए हवय राम ला जगा ले। बिगड़ी बन जाही मन ला राम रंग रंगोए ले, बिगड़ी बन जाही मन ला राम रंग रंगोए ले। राम के भरोसा नैया पार होही खोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले। लेवना नइ निकले भैया पानी ला बिलोए ले, आमा ला कइसे पाबे बमरी जगोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही हो तोर रात दिन रोए ले, का होही जी तोर रात दिन रोए ले, का होही हो तोर रात दिन रोए ले, का होही गा तोर रात दिन रोए ले। लखन सिया रामचंद्र की जय। अति कृपालु रघुनायक सदा दीन पर नेह। अति कृपालु रघुनायक सदा दीन पर नेह। तास न आई किन्ह छल मूरख अवगुन गेह। भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि। परम पिता के कृपा बिना चले न किसी का चल। परम पिता के कृपा बिना चले न किसी का चल। सब कुछ दाता राम है, बाकी सब कंगाल। भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि, भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि। भैया, भगवान अति कृपालु हे जी, बिना कारण के अपार कृपा करने वाला हे, सुख शांति के देवैया हे। तेकर करा आके ये जयंत ह छल करिस। भगवान ला सबो पसंद हे, लेकिन छल कपट पसंद नहीं हे। काबर, वो तो साफ कहे हे ना, निर्मल मन सोई जन मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर पास छल कपट रहिथे, निश्चित हे भगवान ओला नहीं मिलय। भगवान ला पाए बर हे तो निर्मल मन के बन जाव। सजनो, भगवान के बान ला देख के जयंत भागे लागिस। भागते भागते असुरी रूप ला धर के अपन पिता इंद्र के पास गिस। इंद्र हे तहन कहिथे कि बेटा, अतेक काबर घबराए हस? अरे राजा के बेटा अस, तोला निडर होना चाही। जयंत कहे लागिस कि पिताजी, आज मोर से एक गलती हो गे। भगवान राम के प्रिय पत्नी सीता के चरण में चोंच मार पारेंव, तेकर कारण राम जी रुष्ट हो गे, नाराज हो गे, अउ मोर बर एदे बान छोड़ दे हे। मोर रक्षा कर पिताजी। इंद्र हे तहन कहिथे, बेटा, सचमुच में तैं बहुत बड़े अपराधी हस। मैं बापेच हंव तोर, त का करंव, मैं तोर रक्षा नहीं कर सकंव। बइठना तो दूर के बात हे, इहां तोर बर खड़ा होए के जगह नहीं हे भैया, तैं कहीं भी चले जा। इंद्र हे तहन अपन पुत्र जयंत के रक्षा नहीं कर सकिस। अब तो भयभीत हो गे जयंत ह, ब्रह्मलोक गिस, अउ जतका देवता मन के लोक हे, शिवलोक ही गिस, सब जगह घूम घूम के अपन आश्रय के भीख मांगिस, लेकिन कोनो ओकर रक्षा नहीं कर सकिस। अब तो जयंत हे तौन व्याकुल हो गे। सजनो, वास्तव में राखय राम तेला लेगय कोन, अउ लेगय राम तेला राखय कोन। जेकर रक्षा करने वाला भगवान हो गे, दुनिया म ओला मारने वाला कोनो नहीं हे, अउ जेला मारने वाला भगवान हो गे, त संसार में ओला बचाने वाला भी कोनो नहीं हे। व्याकुल होके भागत रहय, बान पाछू पाछू लगे रहय। अब तो अइसन दशा ला नारद जी महाराज देख डारिस। काबर? नारद हे तौन त्रिकालज्ञ हे, भूत भविष्य वर्तमान तीनों काल के बात ला जानने वाला हे, अउ तीनों लोक 14 भुवन में जेकर गति हे तौन अबाध हे, कोनो जगह कहीं भी पहुंच जथे। नारद हे तौन जयंत के व्याकुलता ला देख करके सामने में आइस अउ पूछे लागिस कि भैया जयंत, अतेक काबर घबराए हस, काबर डर्राए हस? जयंत कहिथे कि महाराज, सीता के चरण म चोंच मार पारेंव, तेकर सेती राम जी नाराज हो गे हे, अउ मोर बर बान छोड़ दे हे, ये बान के डर में मैं भागत हंव। नारद हे तौन कहिथे, जयंत, सचमुच में तैं बहुत बड़े अपराध करे हस, लेकिन ये बता, भगवान हे तौन ये बान ला तोर बर काबर छोड़े हे? जयंत कहे लागिस कि महाराज, मोला मारे बर छोड़े हे। नारद कथे, अरे पगला, तोला मारे बर नहीं, बल्कि तोला तारे बर बान छोड़े हे। मारना होतिस तो कब के ये बान तोला मार डारतिस, पर तोर पाछू पाछू घूमत हे, तेकर मतलब यही हे कि वो बान हे तौन संकेत करत हे, एती ओती झन भाग, भागे बर हे त भगवान के चरण डहर भाग। अउ सच म तैं अपराध करे हस भगवान राम के, अउ जावत हस अपन ददा बबा कका करा, त तोर ददा बबा कका मन लागत थोरे हे, जेमा तोर रक्षा करे सकही। तैं भगवाने के चरण में जा भैया, उहें तोर कल्याण हे, उहें तोर भलाई हे। नारद हे तौन बड़ सुंदर रद्दा बता दिस। अब तो जयंत भगवान के चरण में आके गिर गे, भक्ति के चरण में आके गिर गे, माफी मांगे लागिस कि हे प्रभु, मोला क्षमा करो महाराज। आतुर सभय गहे सिपद जाई, त्राहि त्राहि दयालु रघुराई। हे रघुराई, सचमुच में आज मैं बहुत बड़े अपराध करे हंव, मोला क्षमा कर दव। पाप करेंव अपराध करेंव, पर आखिर मा तोर पाँव तके हंव। पापी के आश्रय नइये कहूँ, मैं तो भागत भागत खोज थके हंव। मालिक के दरबार ला छोड़ के, फोकट तीन लोक भटके हंव। खोज फिरेंव मोर नइये कोनो, दुख पीरा के सागर मा अटके हंव। खोज फिरेंव मोर नइये कोनो, दुख पीरा के सागर मा अटके हंव। हे महाराज, आज मैं तुम्हर शरण में आए हंव, मोला तार लव, मोला उबार लव। आए हंव शरण म मोला तार लेबे का, आए हंव शरण म मोला तार लेबे का, कौशल्या कुमार तैं उबार लेबे का, कौशल्या कुमार तैं उबार लेबे का। आए हंव शरण म मोला तार लेबे का, आए हंव शरण म मोला तार लेबे का, कौशल्या कुमार तैं उबार लेबे का, कौशल्या कुमार तैं उबार लेबे का। मैं सुने हंव तोला दयालु ए कहिथे, मैं सुने हंव तोला दयालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके। मोर बर दया दृष्टि डार देबे का, मोर बर दया दृष्टि डार देबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का। मैं सुने हंव अहिल्या ला तारे हे कहिके, मैं सुने हंव अहिल्या ला तारे हे कहिके, अधम जाति के सबरी ला उबारे हे कहिके, अधम जाति के सबरी ला उबारे हे कहिके, रामा उबारे हे कहिके, रामा उबारे हे कहिके। मोर फूटे आँखी ला उघार देबे का, मोर फूटे आँखी ला उघार देबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का। मैं ह जानत हंव बहुत बड़े पाप करे हंव, मैं ह जानत हंव बहुत बड़े पाप करे हंव, तुमन बड़े बड़े पापी ला माफ करे हव, तुमन बड़े बड़े पापी ला माफ करे हव, तुमन माफ करे हव, तुमन माफ करे हव। मोरो अपराध ला बिसार देबे का, मोरो अपराध ला बिसार देबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का। आए हंव शरण म तैं उबार लेबे का, आए हंव शरण म तैं उबार लेबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का, कौशल्या कुमार मोला तार लेबे का, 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 मोला तार लेबे का। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम।